जनाने महल में या जनाने घर में मर्द माणस को कैसे आना चाहिए? कैसे आना चाहिए? खास का आना चाहिए। चुप करे। न्यू करके। ये तो टीबी की खांसी है। टीबी की? हाँ। वो तो बहुत बड़ी हो। भाई, खांसी का तो इशारा ही हुआ है। कैसा हो? या तो कुदरती बात, या तो टीबी है, इसके ज्यादा खांसी है, यूं नहीं। खांसी यूं नहीं हुआ करे। क्यों करे? भाई, न्यू तो जार खांसा करे। भाई, हम तो ऐसी खांसी करे भाई। मर्द का तो जरा सा इशारा हो से। कैसे? क्या बात है। मर्द माणस ने और और मर्द माणस ने और महलां के मां, अर खास के आणा, अर चाहिए से। एक बाटे ना हक्या करते, कोई आणा स्याणा चाहिए से। छोटी नणदी, छोटे देवर ने मेरा हुक्म बजाणा और चाहिए से। ओ तेरे कैसे बाळक ने तो मांग के खाणा चाहिए से। ओ तेरे कैसे बाळक ने तो और मांग के खाणा चाहिए से। और मांगे राम तेरे किसा का ये धक्का ढोले उगड़दा से, ओ मेरी माँ। एक काम करो। क्या? ये कपड़े उतारो, स्नान करो, मैं आपके लिए भोजन परोसती हूँ। नहीं। क्यों? ना मुझे स्नान करना है, ना मैंने खाना खाना है। ना तने स्नान करना है, ना तने खाना खाना है, तो क्या करेगा? मैं? हाँ। मैं तने देख रहा। के देख रहा? कि यू तने के करा? भाभी साहब, तू एक राजघरों की रानी है। हाँ। हैं? हाँ। और महल में ओपरा इंसान। एक बात सुनो। तुम्हें शर्म आनी चाहिए। यहाँ मेरे सिवा कोई भी नहीं है। कल तेरा भाई आया था, वो चौपड़ सार खेल गया और काल की सिगरेट जली हुई आड़े रह गई है। कसम खाओ भगवान की, झूठ ना बोले। पहले तो मुंह में तै काढ़ के ले रहा है। भगवान का नाम। मने भी छेड़ावे ना। और कालज ते भाजा आया, तने बेईमान शर्म ना आई। ये पिंगला भाभी तेरे धोरे ओपरा माणस दिया दिखाई। आया तने बेईमान शर्म ना आई। पिंगला भाभी तेरे धोरे ओपरा माणस दिया दिखाई। पिंगला भाभी के धोरे ओपरा माणस दिया दिखाई। पर गोदराम सा हो गया। अरे लुहने में सा हो गया। पर गोदराम सा हो गया। अरे लुहने में सा हो गया। तालीम के छुट्टी हुई आण का मेरा टेम सा हो गया। जीवना बिरथा। देखूंगा तेरे, तेरे साले की। गाळ दे है, गाळ दे है। जी। भाई, आज दरबार में कैसे चेहरा उदास है? किसने के कह्या? अरे चेहरा उदास है तेरा, किसने के कह्या ठेकेदार? भाई साहब, चेहरा उदास है। दारू की जगह चा दे इसने। ले लो जी। के बात है? चाहे दारू ले लो। हाँ। आज मैं शराब पी कर आया हूँ। कहाँ पी गए? आपके महल में एक नया ठेका खुला हुआ है। ओए बदतमीज, छोटा मुंह और बड़ी बात, तेरे को शर्म आनी चाहिए। महल में दारू सिर्फ हम पीते हैं और कोई नहीं पीता, और तू कह मैं शराब पी के आया हूँ। वो ठेका आपके घर में है। मेरे घर में किसने खोल दिया? भाई साहब, मैं आपको एक बात बताऊंगा रुमाल में लपेट के, आप समझ लेना। अच्छा, एक बात बताओगा रुमाल में लपेट के, वह कौन सी बात है ऐसी भाई? सुनिए। ले सुनाइए। आप समझिए। भाई, 5 मिनट का ब्रेक है, चाय पी ले इतने। भाई साहब, सुनिए मेरी बात। सुनाइए। जिस जगह शेर खेलते थे, हाँ। आज वहां गद्दड़ खेलते हैं। कैसे? हे रे शेरां के खाड़े में आज मन्ने हे रे शेरां के, हे रे खाड़े में आज मन्ने हे रे करता चाल खिलाड़ी देख्या। देख्या। हैं? राजपूतां की औरत गेल्यां भाई करता यारी देख्या। शेरां के ओ खाड़े में करता साज खिलाड़ी देख्या। हले, हले। राजपूतां की औरत गेल्यां भाई करता यारी देख्या। हले, हले। शेरां के ओ खाड़े में। के शेरां के खाड़े में आज मन्ने करता स्याल खिलारी देख्या, अर रजपूतां की औरत गेल्यां पाजी करता यारी देख्या। पहले नंबर पे। कुकरा में देख के बड़ी बात सुनो। आया सूं आज मैं। यार भाई तेरा चली के लगे थे ताज में। गाँव के ऊपर तेरा राज में। ए बेटे। करता गधा सवारी देख्या, बस मिले की झूल हारया, घोटावरी के नारी देख्या, शेरां के करता साज खिलारी औरत। व्यवहारी देख्या। सुणो भाई। लोग देख रहे थे खड़े शहर के। उड़े मेरे छिट्टे लगे थे जहर के। बिना पंख और बिना पहर के ले था पाड़ उड़ारी देख्या। अर मांगेराम जमाना छळ का, यू कोई कोई लोग व्यवहारी देख्या। हाँ भाई। तेरा कहने का मतलब है कि इस राज में व्यवहार खत्म हो गया। व्यवहार खत्म हो गया। ऐसी कौन सी गलती होगी भाई? भाई, मेरे लाड करणिया मर गए। अरे महाराज, तेरे लाड करणिया, घबराने की जरूरत नहीं है। उरे ना आजा, तेरे लाड करूंगा, रोवे ना, चुप हो जा। भाई, मेरी बात सुनिए। कुछ कहना चाहता है? मैंने इतनी बात कही, आप समझे नहीं। मैं नहीं समझा तेरी बात ही, बिल्कुल कुछ भी नहीं मेरे पल्ले पड़ रही। कोई बात नहीं महाराज, वही है फिर, वही है। बहुत बढ़िया। आई रे, रे, रे। भाई रे, रे, हो, रे। क्या हो गया रे? लाड करणिया मर गए भाई रे। भाई रे। लाड करणिया मर गए। पिघला मेरा भाभी मेरे। ले, कौन बोला के घा करवा ले, न्यू बोली जड़े ब्याह करवा ले। भाई रे मेरे नैन नीर ते भर गए, आज मेरे लाड करणिया मर गए। मेरे नैन नीर ते भर गए। अरे विक्रमा। हाँ भाई। भाई उसने तेरे तै ब्याह की कोई माड़ी भी कोन्या कही, इसे जांडे उम्र यार, ब्याह जरूरी होना चाहिए। भाई मैं तो नहीं करवाता ब्याह। और तेरे में बड़ फूटेंगे, इब तो पहला बता दूंगा, ब्याह नहीं करवाता। भाई मैं स्कूल से पढ़ के आया। अरे स्कूल ते पढ़ के आया। आज ते मैंने रोटी मांगी। रोटी मांगी, कोई बड़ी बुरी बात नहीं है। उसने दो तो खुआ दी रोटी। मैं न्यू बोला दो और बना दे। इस बात पे मेरा दो चार मारे उसने। तेरा मारे? मारे मेरे। रोटियां की बात थी मेरे यार। ओ भाई, अरे तुम राजा हो के बड़े बूझे हो, चून पर जूत बजा रहे हो। हट चल, उल्टा बोल रहा है। वाह रे, एक टाइम तो भाई के बेरा किसका खत्म हो जाए चून, या कोई बात ना होंदी। टट्टू के राजे हो फिर तुम। फिर उड़े ते लिया के दे दे, के मांगा था यू? रोटी। डबल डबल रोटी मांगा था, चा के दे। फिर दुकान पर ते लिया देंदा मेरे यार। दुकान तो बंद थी। या सारी हाण खुली रहे, रात ने 11 बजे दी दुकान खुली रहे यार। इनका कोई ना, डबल रोटी। अरे समोसे लिया देंदा। भाई साहब, उसने मेरा मारे। जा, जा, कुछ निकल जाएगी मुंह तो रे। तेरा मारे? मेरा बदला लेकर आ। अच्छा, बदला लेकर आऊं। हाँ। भाई, एक काम कर, मैं जाऊंगा जरूर। अच्छा। तू आड़े बैठ और मैं जाऊंगा। भाई, मैं तेरी गैल चलूंगा। मेरी गैल चलेगा? हाँ। भोळा हो रहा तू। अरे, मैं बाहर खड़ा रहूंगा। बाहर देहळिया में खड़े होना पड़ेगा। मन्ने? हाँ। क्यों, मैं तेरा कुत्ता हूँ? ए, मेरे यार, उल्टा बोल रहा हूँ, कुत्ता हूँ। कुत्ता नहीं होगा। अरे, जब बड़ा भाई मरदा हो, तो छोटे भाई ने लुक जाना चाहिए। क्यों? वो बताओ। वो कहता, शर्म आनी चाहिए। और धोरे खड़ा होकर पीटेगा, शर्म नहीं भाई, मन्ने, मेरा पेटा नहीं भरता। अच्छा, पेटा नहीं भरता तेरा। मेरा धोरे पीटी। तेरा पेटा नहीं, पेटा ही बोला गाम का नहीं भर रहा और म्हारा नहीं भर रहा। इनका भी पेटा भरना जरूरी है। भरो फिर। सुनिए भाई। सुना रहे। किस हाँ। भाई किसने देखा सुरग भरतरी। हे रे किसने देखा सुरग भरतरी। आपां मरे बिना। हे रे क्यूकर आजा सबर आदमी के बेटा भए बिना रे। किसने देखा सुरग भरतरी। हे रे आपां मरे बिना। ओ सबर आदमी के बेटा भए बिना। के किसने देखा सुरग भरतरी, आपां मरे बिना। हाँ। अर क्यूकर आ जा रे सबर आदमी के, यू पेटा भरे बिना। हाँ भाई। पहले नंबर पे हंस। सोच समझ के देख आदमी की मत बरगी आवे। ये रवे घर बसने के कोन्या भाई, जिनके गलते हिसाब रे। तेरा महारानी का आवे से तन्ने दिन अर रात खुआवे। तेरी बहू ना मामूली सी दाब रे, तेरी बहू ना मानती तेरी मामूली सी दाब। फिर पिंगला की के ताब लड़े, पिंगला की के या ताब लड़े सै, तेरे सिर पे धरे बिना रे। करी आजा सबरे आदमी के बेटा भरे बिना रे। ए क्यूकर आजा सबरे आदमी के बेटा भरे बिना रे। बस। और अच्छे भाई। क्या बात है उस्तादो। चाल समुंदर ओट लिया करे, करब करा ले। मेरे और आदमी में देख्या कोन्या, तेरे कितना ढेठ रे। मेरा बेटा कैसा लगू सूं मेरा के देवर के जेठ रे। ये तेरी बहू ने करी रख्या मेरा जेल बराबर गेट रे। तेरी बहू ने कर रख्या मेरा जेल बराबर गेट रे। भाई क्यूकर भर जा पेट आदमी का, क्यूकर भर जा पेट आदमी का। फिर खाए करे बिना रे। फिर सबरे आदमी का बेटा रे। फिर किसने देख्या सुरग भर तेरी अब्बा मरे। कर आजा सबरे आदमी का बेटा भरे बिना रे। उसी हाट चुराए धोरा ये सब फिके पकवान। ये समझदार ने जरा सा इशारा, यो सै मेरा बयान रे। देखो लेके नाड़ का दिल तेरे हाथ में जान। ये महल के भीतरी बांदर दूं सौ गाल बके बेईमान रे। तेरे महल के भीतर बांदर दूं सौ गाल बके बेईमान। मेरे क्यूकर बचे ये तान आदमी की, क्यूकर बचे तान आदमी की। हांडे फिरे बिना रे, सबरे आदमी के बेटा भरे बिना रे। हाँ। काम की कोन्या रे। मारी तेरी इज्जत के इस गाम की कोन्या रे। ये कुण का प्यारा हो सै इज्जत, ये चाम की कोन्या रे। का प्यारा हो सै इज्जत चाम की कोन्या। ये घोड़ी बीर काम की कोन्या। हाँ, घोड़ी बीर काम की कोन्या। घर में हीरे बिना रे। बहुत बढ़िया। एक रत्ती भर झूठ मांगेराम की कोन्या। देख लई तेरी पिंगला दुआ सलाम की कोन्या। म्हारी तेरी इज्जत के इस गाम की कोन्या। अर कुण का प्यारा हो सै इज्जत चाम की कोन्या। हाँ भाई। अर ये घोड़ी बीर काम की कोन्या। अर घर में हीरे बिना क्यूकर आजा सबर आदमी का पेटा भरे बिना। भाई मेरा पेटा गया भर। अरे मन्ने तू जाण दे। जाओ। अब बोतल दे। ठीक सै, ले बोतल ले जा। ले भाई, इस शराब में दो गुण हैं। इसमें दो गुण हैं। हाँ। कौन से, कौन से हैं भाई? पहला गुण हैं। जो घणी पी के सो गया। सो गया। तो फिर सोए जाएगा बस। और दूसरा, जे घणी पी के भाभी ने पिट्टण लाग्या नी, ना तो हटे ना कोई हटावे, पिट्टे जागा। मेरे सासू के, के करायो? अरे ओ जड़े, ओ जड़े। हाँ। के करे है? हम पां बोचणिये लाग रहे हैं। पागल बकवाद करे फालतू। के मेरा पां में बोच दे। ना, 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 हम मर्द माणस हैं, लुगाई पाणी बोचा करदे। ले तो भाई, मर्द माणस। हाँ, कदे उलांदा हो। ले तो। हाँ, ना, ना, ना। ले मर्द माणस हो तो ले। दारू का नाम लेके घणा का जाडा उतरया होगा भाई, बेरा। हाँ, जाडा घणा हो रहा है। और चढ़ गया। हाँ। आ जाओ भाई, लठवाड़ो, दो दो पैग मारेंगे। जाओ भाई साहब। अरे यू मेरा छोटा भाई बताओगा, के बताओ, खड़ो। या भी दे। हेलो। लोगो, या जो है ना, इतनी खोटी चीज है। यो सांग सुन।